तो फटाक से मैं गाड़ी निकालथों और चलथों नवी सुमित भाई घर। थोड़ा बहुत वायरल हुआ है भाई। हाईवे फोर लेन ट्रक में चला। तो फाइनली हम पहुंच चुके हैं बसना। तो जल्दी से गाड़ी पकड़थन, फटाक से सिटी अंदर चलथन। संगवारी हो, बारिश स्टार्ट हो गई। स्मार्ट सिटी बसना। अभी मोतीलाल भैया यहाँ झूला झूल रहे थे, देखो। ए दई, भूत ह रेंगत हे संगवारी हो। और भूषण भाई के ये दे गूगल एडसेंस पिन, अब ना झोला भर भर के पैसा छापही। पाउडर लेना है, दाल लेना है। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ। जैसे घर पहुंचे हूँ, हाथ मुंह धोए, पैंट शर्ट निकाले हूँ, मोर साथ में भाई भी आगे से। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों मैं। हाँ, तो अभी के अराउंड 11 बजने वाला है और यहाँ पर मोर बैग देख सकत हा रेडी हो गई सुबह सुबह। तो मैं कहीं जात हूँ आज, आज कुछ खास है। काबर मोर जो नवी सुमित भाई है, तो ओकर एक ठो रील बनिस हे सरायपाली बसना वाला, नया सॉन्ग आ है जो यूट्यूब में है, काफ़ी ज़्यादा वायरल हो चुके हैं। ये मोर में काय देखत ही, देखे थी, काफ़ी ज़्यादा वायरल हो गए, 30-35 हज़ार व्यू चल दे है। नया सॉन्ग आ है, चांसी म्यूजिक एक यूट्यूब चैनल है, तो वही चैनल में हम रील बनाए हैं संगवारी हो। तो एला देखत कैसे देखत है मोला, वही चैनल के जो म्यूजिक में हम सरायपाली बसना वाला हम रील बनाए हैं, बहुत ट्रेंडिंग में है। तब भाई के चल दे अभी 34, 35, 40 होने वाला है व्यू, और ओकर फॉलोअर भी गरक ले 400-500 बढ़ चुके हैं। तो हम मन अब ओकर फायदा उठाने वाला हन। तो हम मन सरायपाली के तो रील बनाए छन, आप मन देखे हो मोर आईडी में, जोन जोन देखे हो, जोन जोन नहीं देखे हो, तो जल्दी से जावा फटाक फटाक से, काबर जल्दी जल्दी फॉलोअर बढ़त हे, आप मन चुक जहा, जल्दी से जाओ फॉलो करो हमर आईडी नवी सुमित भाई के और मोर नवी सुमित व्लॉग और मोतीलाल व्लॉग, हमर दोनों का आईडी फॉलो कर लो। और मोर भी ज़्यादा तो नहीं, 10-20 सब्सक्राइबर फॉलोअर जरूर बढ़ गए काबर, ठीक है, तो ओकर ज़्यादा के ज़्यादा चल दे। तो रोशनी ये देख सकत हा, काल हमन दोनों जी ओकर वीडियो देखत हन, बहुत अच्छा लगत। कैसे रोशनी? अब मोला कैसे देख दिए थे। तो फटाक से मैं गाड़ी निकालथों और चलथों नवी सुमित भाई घर, ओकर बाद चलबो बसना। बसना में छाना है, फुल धमाका मचाना है। जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ चल क्या होगा, किसे जाना। संगवारी हो, फाइनली पहुंच गए सरायपाली। सरायपाली में नवी सुमित भाई घर, तो देखते हैं ओकर रिएक्शन का होथे। जो अभी वायरल बॉय ना, ओकर से अभी मिले आए हूँ, मीटअप करे बर आए हूँ। कोन जानी मोला पहचानही कि नहीं पहचानही, पता नहीं। अब आदमी बढ़थे ना तो बहुत कुछ भूल जाथे, तो अब कोन जानी मोला भूलथे कि नहीं भूले, देखथन। अब भाई ये जगह ते पगड़ी बांधा थे, कैसे भाई? क्या रिएक्शन है? रिएक्शन? हाँ? क्या चीज का? अभी जो वायरल हो गए जो? थोड़ा बहुत वायरल हुआ है भाई। बस थोड़ा सीढ़ी चढ़ने का। थोड़ा थोड़ा भी थोड़ा थोड़ा, वही तो, थोड़ा थोड़ा तो भी अच्छा लग रहा है फर्स्ट टाइम में। तो भाई रेडी होथे, तब चलथन जहाँ चलबो। संगवारी, फाइनली अब भाई रेडी हो चुकिस हे, खाना भी खा डारिस हे, तो गाड़ी पकड़थन और चलथन यहाँ से। तो संगवारी, फाइनली हमन निकल चुके हैं बसना बर, और यहाँ देख सकत हा हाईवे फोर लेन ट्रक मन चलत हे, ठीक है, भाई पीछे में बैठे हैं, हमन चलत हन, गाना रिहर्सल करत हन, जात हन। तो फाइनली हम पहुंच चुके हैं बसना। ये दे मोर गाड़ी भी पहुंच चुके हैं बसना। ये दे भाई ला भी लाद के ले आने हूँ बसना। और यहाँ पर बसना के बोर्ड भी लगे हे। ये सामने में देख सकत हे, एती जात हे सिटी अंदर, ठीक है। तो यहीं पर रील बनाबो, सोचत हन, गाना सिलेक्ट कर डारे हन, फुल एक्साइटेड हन। तो चलो पहले बनाथन, तन फिर आप मन ला दिखाथन। तो संगवारी, फाइनली हमन के रील बन चुके हैं और बहुत सारा देख रहे हो घटा, बहुत सारा आगे बारिश होने वाला है। यहाँ पर रील हमारे शूट हो गए हैं, ठीक है। तो जल्दी से गाड़ी पकड़थन, फटाक से सिटी अंदर चलथन। संगवारी हो, बारिश स्टार्ट हो गई, तो हमन यहाँ पर रुके हैं, देख सकत है ये दे, अतकी तरह भी गरजत लहुकत हे, बारिश होत रही, तुरंत रुक गए, देख सकत है। ये देखा कतकी ज्यादा पानी, अब पूरा काला काला बादल देख सकत है, काफी ज्यादा बादल। तो यहाँ पर रुके हैं, देखथन आगे का करबो तेला। तो संगवारी, जैसे वो जगह पानी गिरत रहिस, हमन बैठे रहे आराम से, जैसे पानी छोड़िस, त सिटी अंदर आ गए हैं ना, और रील बनात आए हैं वाला सिटी अंगला। तो भाई किहिस कि स्मार्ट सिटी बसना, यहाँ पर एक गार्डन है किहिस हे, तो मोला पता नहीं रहिस ये जगह है, तो ये जगह आ गए हूँ मैं, देख सकत हो यहाँ पर लोकेशन स्मार्ट सिटी बसना। अब भाई भी वो जो खड़े हैं, कुछ कुछ बनात हे अपन, ठीक है। तो चलो अपना दिखाता हूँ मैं, यहाँ देख सकत है कुछ इस प्रकार से स्मार्ट सिटी बसना। और मस्त अच्छा लोकेशन है, अंदर जाहूँ तो आप मन ला दिखाहूँ मस्त, ठीक है। और यहाँ पर फ्रूट तोड़ना मना है, भाई सिनेमेटिक लेथे जगह, देख सकत है कुछ इस प्रकार से। तो चलो चलथन अंदर और आप मन ला दिखाथों मैं। चलो आ जाओ। अभी मोतीलाल भैया यहाँ झूला झूल रहे थे, देखो इनका पैंट पूरा गिल्ला हो गया। गिल्ला हो गया। अब बच्चे लोग के टाइप इसमें झूल रहे हैं। जाओ, जाओ। खराब होथे, मजा नहीं आत बोला। जाओ ना। संगवारी हो, अभी हमन बसना सिटी के गार्डन, का गार्डन कथे यार एला? पता नहीं क्या। एकर नाम नहीं, स्मार्ट सिटी गार्डन। स्मार्ट सिटी तो लिखा है। हाँ, जैसे गेट में आए हो ना तो स्मार्ट सिटी के नाम से लिखा है जगह, तो वही नाम धर लो, स्मार्ट सिटी गार्डन बसना। हाँ, तरिया भी है, देखो। ओ भाई, तो यहाँ पर तालाब भी है, ये दे देख सकत है, यहाँ पर भरे है पानी फुल। और हर तरफ कॉलोनी है जगह, गार्डन में कॉलोनी बनत है, जगह जगह घर बनत है, देख सकत है। ये दे सब तरफ यहाँ मइनसे रहे के व्यवस्था हो जात है। लेकिन इस जगह थोड़ा अच्छा है सीन है जगह, और अगल बगल जितना दिखे सब गार्डन, लेकिन यहाँ पर घर बनी है और जगह जगह देख सके रोड बने है। एक कॉलोनी जो है यार पहले से मन में प्लानिंग करे है। तो संगवारी हो यहाँ पर देख सकत है झूला, और यहाँ पर एक और झूला है। ये दई भूत ह रेंगत हे संगवारी हो, भूत ह। और कुछ इस प्रकार से गार्डन है सब तरफ, देख सकत हा। चलो। तो संगवारी फाइनली गार्डन घूम डारेन, अब चलथन गेट के पास। तो संगवारी हो फाइनली हमन गार्डन के पूरा घूम डारेन सब जगह। यहाँ पर एक छोटा से मैं वीडियो बनाए हूँ, आप मन देख डारे होहू या देखे बाँचिस होही, देख लूहू मोर शॉर्ट वीडियो में, या यूट्यूब में या इंस्टाग्राम, दोनों में डालहूँ एला, और डाल भी डारे होहूँ। तो फाइनली यहाँ कंप्लीट हो गए हमन के काम। अब भूषण भाई इंतजार करत हे रोड अंग, वहाँ जाए चलथन, और भाई के कुछ काम है, ओकर आगे का करना है देखबो। यहाँ पर भाई मजा आत है आज। फुल मजा, मौसम मस्त किया है। मौसम सुहाना है। बरसात बरसात किया है और साथ में अभी बदली बदली भी है, तो हाँ। मजा आ रहा है घूमने में। ठीक है संगवारी हो, तो बीपी भी होथे, खाना पीना भी खाए हन, चलथन उधर ही। संगवारी हो, गार्डन ला मन सीधा आ गए हन रोड में। बताए ना कि भूषण भाई आत हे के, देख सकत है भूषण भाई। और भूषण भाई के ये दे गूगल एडसेंस पिन, अब ना झोला भर भर के पैसा छापी, एक आध झोला हमर घर भेज देबे। अब पैसा ही पैसा होगा। देख, देख, देख। पैसा ही पैसा, गूगल एडसेंस पिन आ गई, वेरीफाई भी हो गई, ये करा थन, ठीक है, तब मजा है भाई। ये दे हमर स्मार्ट सिटी डॉग करा दे, कोनी जाना तो नहीं है, बेड़ा है वो, कुछ नहीं जाने। अतका टाइम हो गए, अकाउंट ला खोले नहीं जाने, काय करे, मोला पूछतीन, मोला स्मार्ट ला। कलर खुलवा दिए थे। हाँ, हाँ, वही बात है। तो चलो, एला करथन एकर काम भाई, के ओकर बाद नाश्ता वो कुछ करना है। संगवारी हो, भूषण के काम करेन ओ जगह गूगल एडसेंस में, और सीधा हमन चल देन होटल, यहाँ पर नाश्ता पानी करेन, हो गए भी हमन के, ठीक है। अब निकलथन यहाँ से, सारा काम कंप्लीट हो गए। अब चलो रास्ता में थोड़ा थोड़ा दिखात हूँ अपना, सरायपाली चलथन, भाई ला छोड़बो, ओकर बाद चलबो घर। संगवारी फाइनली हम पहुँच चुके हैं सरायपाली। तो यहाँ पर देख सकत ह फॉरेस्ट ऑफिसर के ऑफिस है। और ध्रुव सर भाई भी निकल के देख सकत हो, ठीक है। तो यहाँ पहुँच गए, कुछ काम है हमन के, तहन आगे देखबो का करना है तेला। संगवारी हो, अभी तुरंत 5 बज चुके हैं, अब जैसे सरायपाली आए हैं, ठीक है। तो बातचीत करबो कहत रहे, लेकिन मीटिंग रही तो मन के, मन्नू भाई मन के, तो ज़्यादा समय दे नहीं पाइस। तो अब यहाँ सीधा पहुँचा दे हूँ नव स्मित भाई ला अपन घर। और ओकर बाद रश्मि मोला फोन कर रही कि टिकली, पाउडर लेना है, दाल लेना है, तो दो चार ठा आइटम ले हूँ सामान में हूँ। और जस्ट अभी देख सकत हो किराना स्टोर में ठाड़े हो जाओ। तो अब सारा सामान ले ले हूँ जो कुछ लेना रहिस। अब चलथों मैं घर। तो संगवारी फाइनली मैं घर पहुँच चुके हूँ। जैसे घर पहुँचे हूँ, हाथ मुँह धोए, पैंट शर्ट निकाले हूँ, मोर साथ में भाई भी आगे से कुछ एकर काम है। तो चलो मैं फाइनली घर पहुँच गए हूँ और घड़ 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 करते बारिश फिर होई, लागत है। और जमीन गीला है, रोड है, इतनी आए देखे हूँ गिरे शायद पानी। और वहाँ तो बताए छो आप मतलब कतका ज़्यादा पानी गिरिस हे बसना में। तो चलो बने रहो। तो संगवारी हो फाइनली मैं खाना पीना हो गए मोर। और ओतका बेर आए मैं वहाँ से, तहन अउ का वीडियो सीडियो देखत रहे हूँ, बनात रहे हूँ, और हाथ पे दर्द कर रही, बैठे रहे, सुरतात रहे हूँ। और रोशनी मोर खाना हो गए। ये दे देखो सकर, रोशनी भी खा डारिस, यहाँ मोबाइल देखत हे वो दे। आज संगवारी हो हमर ओल के सब डाटा खतम हो गए, मोर सिरा गे, एकर सिरा गे, कम से कम डेली के ना 6 जीबी, 7 जीबी डाटा सिरात हे। और 2-2 जीबी दोनों के में आथे, तहन अउच मौका में रिचार्ज करे बर लाग जाथे। का ला बताऊँ मैं। तो चलो भाई, आज तो रील बनाए गे रहेन बसना सिटी, और देखे भी हो आप मन स्मार्ट सिटी। तो आज के ब्लॉग अगर अच्छा लगिस होही आप मन ला, तो मोर चैनल ला सब्सक्राइब करे मत भूलहू, शेयर करे मत भूलहू, कमेंट करे मत भूलहू, ठीक है। और बगल में इंस्टाग्राम के आईडी रहिथे, हमेशा चिपकाथों मैं, जाओ मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर लो। और हमर न्यू मूवी आत हे, इंडियन शॉर्ट मूवी के रहेगा, सोल्जर वन आर्मी इंडियन, वैसे टाइप के कुछ नाम है। हेमंत ध्रुव फिल्म में अपलोड हो जाही, ओकर टीजर आ गे, जावा मोर टीजर ला देखो, बहुत जबरदस्त है, देख के आप मन ला जरूर पसंद आही, मैं कहत हूँ, मोला पसंद आथे तो आप मन ला जरूर पसंद आही, एडिटिंग एक नंबर होय। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।